नसीराबाद शहरी इतिहाद जे सर ते हलंदड़ जदोजहद जे सिलसिले में अॼु टे ॾींहं बे सदर माशूक अली फुलपोटो, जावेद अली गवास, अब्दुल हक कांधड़ो, इनायत तुन्यो, आशिक अली कलहोड़ो, मोहम्मद यूसुफ शाबरानी ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में नूनारी मोहल्ले खां फाज़िल रहू चौक ताईं एतिरादी रैली कढी वई। रैली खे माशूक अली फुलपोटो, इनायत तुन्यो ऐं इब्राहिम चांडियो ख़िताब कंदे चयो त नसीराबाद हिकु बाशऊर ऐं सुजाग शहरनि जो शहर आहे। हिते कंहिं बि बदमाश जी का बि बदमाशी बर्दाश्त कोन कई वेंदी। अल्ताफ मोरियो हिकु मुलाज़िम थी करे नसीराबाद शहर सां वॾे टाइम खां बदमाशी कंदो रहियो आहे। सॼे शहर मां ट्रांसफार्मरनि जूं लिंकूं लाहे शहर जा 32 ट्रांसफार्मर बंदि कया था वञनि। को बि टाइम मुक़ररु कोन्हे। 18 कलाक डिघी हथरादू लोड शेडिंग कई थी वञे। असां तहरीक जो ऐलान करे चुका आहियूं। जेसीं ताईं करप्ट ऐं राशि सेप्को अमलदार हटाए लोड शेडिंग ख़त्म नथी कई वञे तेसीं ताईं जदोजहद जारी रहंदी। वधीक ख़बरुं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।